एक बार गाना फिर से बाजे बिहारी वाला कौन हमने के जिया हो बिहार वाला। ये हमारे काम ही है कि दोनों के मंचपा को बुलाए, हम बोले तू जा विशाल, तू बुलाओ दोनों के। हाँ तो भैया वो बजाओ ट्रैक, बजाओ इतिहास भोजपुरी सिनेमा के बॉलीवुड के जिया हो। परफॉर्म कर। अरे जिया हो बिहार के लाला, मने एकदम मजा आ गई। का कमाल के डांस कैले लो पवन भैया, खेसारी भैया, रवि किशन भैया, साथ में एक जना औरी के उरला। मने जिया हो बिहार के लाला, जिया तू हजार साला। अब तो पूरा कमाल होकबे करी भोजपुरी में, लेकिन इनका लोग डांस एकदम मने बवाल। पहली बार भैया देखो, मजाक से हटके सब विवाद से हटके पहली बार ऐसा माने 5-6 साल में हमरा लागत है कि देखे के मिलल बा, जब पवन खेसारी एगो मंच पर भोजपुरी के बारे में बात, भोजपुरी के बढ़ावे के बारे में बता बात, दोनों जना मिल के खुश बाड़ा लो एकदम। सब कुछ जौन बा बढ़िया बा, सब कुछ अच्छा चलता है। यही काल परसों हरदम यही चलत रहुआ भोजपुरी, यही अगर चलत रही तो भोजपुरी भैया आगे बढ़े से केहू ना रोकी। यहाँ पे जैसे कि रह सब देखनी एकदम ठुमका लगा के बवाल कमाल मचा दिले बल आज लखनऊ में। आज लखनऊ पूरा भोजपुरिया स्टार के मतलब पावर देख ले बा, ठीक बा। पूरा एकदम बवाल मचल बा। का बोल जाला ओकरा के फिल्म फेयर अवार्ड में ऐसा ऐसा फिल्म फेयर अवार्ड भैया होत रहे के चाहिए, तबे हमनी के स्टार लोग के जज्बा रही अंदर। आगे अब काम करे के बा, एकदम फिल्म बनावे के बा, गाना बनावे के बा, एकदम भोजपुरी के आगे बढ़ावे के बा, ना कि विवाद करे के बा, ठीक बा। यही पर आप लोगों के का राय बा, इनका लोग के डांस देख के आप लोगों के का लागल कमेंट बॉक्स में जरूर बताएं।